लगे होरमारिन जय धर्मेस। जय धर्मेस। तो गुचा हरो, एन इन्ना बरचका रअदन इसन एन्देर पद्दा? चेडरा। चेडरा पद्दा बरचका रअदन, गढ़वा टाँड़। टोला। और गढ़वा टोला। और इसन ईरकन की सन्नी सन्नी ख़द्दारिन ओन्टा साहेबस बचतादस, तो एंगा दव लग्गिया। औंगे एन इसन कुद्दा बरचका रअदन। तो गुचा एन साहेबस करे भेंट नन्तअदन। चले, जय धर्मे रओ। जय धर्मे। जय। तो हुरमी ती ओरे नू नीन निंग्है इंट्रोडक्शन तेंगा साहेब। एंग्है नामे हिके विनोद उराँव और एंग्है पद्दा चेडरा, टोला गढ़वा टाँड़। गढ़वा टाँड़। और हनी एवंदा उल्ला ती ख़द्दारिन बचतार कदा, एवंदा साल ते या एवंदा महीना ते? मला एंग्है बचताना मंजा केरा लास्ट दिसंबर ती ओरे नंजकदन। मतलब 5 महीना, 6 महीना मंजा केरा। 5-6 महीना मंजा। तो एरा ओंगदर साहेबस गही सन्नी कुना चिहुट रई, आद एंगा अकय दव लग्गिया, खुसमारका लग्गिया, औंगे एन कुद्दा बरचका रहचकन तो ख़द्दर तरा कुद्दा चिल बरचकन और इसन ख़द्दारिन बचना एरर की अकय दव लग्गिया, औंगे सोचकन कि नम्है कुँड़ुख़र अक्कुन टूड़ा बचा लगनर और परदा लगनर एरा हेलरकदर। सन्नी सन्नी दिम सही, लेकिन सन्नी सुना चिहुट रई जे आद एंगा अकय दव लग्गिया, हने अदिन एदना की चिहुट नना हेलरकदर। तो साहेबसिन करे मेंजकर, का साहेबस बचस के 5-6 महीना ती परताना ओरे नंजकर रअदस, औंगे भी कुद्दा चिल बरचकन एन और अकय दव लग्गिया मिलरार की। तो हनी पैरी पैरी डेली बचतादय का? मतलब इन्ना एतवार हिके हने पैरी रई। हाँ, और फिर उसके बाद डेली रूटीन एकासे रहत रई? बचताना की? 4 बजे। हाँ, 4 से 5 बजे तक का? 4 से 5:30, 6 मनी काली। 5:30, 6 मनी काली, शाम शाम के परतादस सारा से एरा ओंगदर। ओन्टा मतलब धुमकुड़िया जैसे एकदम बढ़िया। तो 4 से 5-6 बजे तक परतादस, मने 1.5-2 घंटा परतादस। तो इदा अकय दव नलख हकी, औंगे बरचकन दकी अदिन एदना की चिहुट नना हेलरकदन और अंगे खुसमारका लग्गिया। गुचा नाम अब ख़द्दर कने भी अबड़र गही नामे गुट्ठी मेनोत और अख़ोत के ख़द्दर गे एकासे लग्गी बचआ गे अदिन, है मला? तो गुचा अक्कुन मेनोन ओन्टा ओन्टा बाबू गर गने। चल बाबू, इजा और तेंगा, निंग्है नामे तेंगा तो बाबू, इंधरा की, इंधरा। हाँ, एन्देर नामे बाबू निंग्है? प्रीतम उराँव। एन्देर नामे? प्रीतम उराँव। जोर से बा। प्रीतम उराँव। हाँ, बहुत बढ़िया। चला, आस गे चिआ। आओ, उस भी तेंगोस तेंगा नामे। एन्देर नामे बाबू निंग्है? ईशांत उराँव। ईशांत उराँव। एका क्लास में पढ़ता बाबू? एलकेजी में। एलकेजी में रअदस, बहुत बढ़िया। आस गे चिआ। एन्देर नामे बाबू? प्रिंस उराँव। और एका क्लास में पढ़ता? यूकेजी। यूकेजी में पढ़दस, बहुत बढ़िया। आस गे चिआ। एन्देर नामे बाबू? आर्यन। आर्यन उराँव। चल, बहुत बढ़िया। एका क्लास में पढ़दय? एलजी। एलजी नू, बहुत बढ़िया। अतरा चिआ आप। एन्देर नामे रई मइय्याँ? प्रिया कुमारी। और पद्दा? गढ़वा टाँड़। और एका क्लास नू पचदी? 2 क्लास नू। 2 क्लास नू। तो एरा ओंग हेलरकदर। और हनी कोहाँ परदर के एन्देर बनोय? टीचर। टीचर बनोय मला? ठीक रई, एरा ओंग हेलरकदर। औंगे बाचकन लाखे एकासे भी एड़पा नू रओ, लेकिन सपना ढेरे कोहाँ होना चाहिए। तो मास्टर बनना विचार रई, बहुत बढ़िया। चले, ठीक रई, अब दूसरा मइय्याँ गे चिआ। निंग्है नामे एन्देर मइय्याँ? लक्ष्मी कुमारी। और पद्दा? चेडरा गढ़वा टाँड़। और कै क्लास नू पचदे अक्कुन? 1 क्लास। 1 क्लास नू। और थाना एसकन पढ़ा रई? बालूमा। बालूमा पढ़ा रई। एरा ओंगदर, बहुत बढ़िया। चले, अक्कुन आ मइय्याँ गे चिआ। और नीन कोहाँ परदा के एन्देर बनोय, एन मा मेंजकचकन? तिंकी रहचकी नीन? तेंगे, एन्देर बनोय? डॉक्टर। डॉक्टर बनो, बहुत बढ़िया रई। चल, नीन तेंगा मइय्याँ एन्देर नामे? प्रीति। प्रीति? अदिन हेद्दे नकी। प्रीति नामे रई? हाँ। कोहाँ परदा के एन्देर बनो मइय्याँ? मैम। मैम बनो, चलो बहुत बढ़िया रई। अदी गे चिआ। एन्देर नामे रई निंगा? रितिका कुमारी। रितिका कुमारी? हाँ। और कै क्लास नू पचदी? 4 क्लास। और कोहाँ परदा के एन्देर बनोय? टीचर। टीचर, बहुत बढ़िया, एरा लो, मास्टर, चलो ठीक रई, अब अतरा चिआ। निंग्है एन्देर नामे रई? प्यारी उराँव। और क्लास? 8। 8 क्लास नू बची। और कोहाँ परदा के एन्देर बनोय? टीचर। तो टीचर बनना विचार एरा, बहुत बढ़िया रई। तो और नीम एरा ओंगर करदर का अक्कुन एम एकासे सन्नी कुना अड्डा नू इसन रअदम, लेकिन इबड़र गही घोख एड़पा नू रअदम, अदिन एड़पा नू इसन पढ़ाई मना लगी। और इबड़र गही घोख ढेर कोहाँ कोहाँ रई, इदा अकय दव कत्था रई। चले, बहुत बढ़िया। नीम एन्ने बढ़िया से मेहनत नना और नीम बनोर कालो, एक मला। तो इसन निमा गे बचआ गे बढ़िया लग्गा लगी? हाँ। हाँ, तो एरा ओंगर करदर इसन साहेबस रअदस जे कि हन्निन बचतार करदस, एड़पन बचतार करदस, जे कि सन्नी कुना चिहुट रई, एंगा गे लग्गिया कि इदिन एदना चाही, औंगे एदआर करदन, और निमा गे अगर दव लग्गिया होले ई वीडियो नू और खट्टके, और भी संगी बगर गुसन, और एकासे लग्गिया अदिन तेंगना चाड़ बुझुरके। तो ठीक रई, होरमारिन जोहार एक बार रो, जय धर्मेस। जय धर्मेस। जय धर्मेस। और नम्है साहेबासिन भी जय धर्मेस। निंगा बचता के अकय दव लग्गी कि मल दव लग्गी? अकय दव लग्गी। अकय कुसमारका। एंगा सन्नी कुना चिहुट रई कि, सन्नी कुना चिहुट रई कि नम्है अक्कुन पद्दा एप्पा नू बचआ पोलनर। तो एंग्है तिरते प्रयास नन्दन का इन्ना बचताना ही प्रयास रई। हाँ। आगे परदाना ही, नम्है खोड़हन आगे होना ही प्रयास रई सन्नी कुना। अकय दव घोख एकदम। तो एन्ने मन्ना चाहिए है कि मला? हाँ, एन बआ चाहोन का हुरमी पद्दा एप्पा नू जते भी भाई और ददागर इन्ना बचचकर रअदर, अपना अपना पद्दा एप्पा नू इन्ना कुँड़ुख़ खोड़हन आगे होआ गे इन्ना कोशिश ननके होलेम नम्है खोड़हा हूँ परदो। और एन्ने सन्नी सन्नी बचताना चाहिए, है कि मला? बचताना चाहिए, अबड़र गे, ताकि बढ़िया मनो, है कि मला? और एरा, अगर ठीक रई, बेड़ा मा ओथरा ओंगदर तो भी 1 घंटा बेड़ा ओथरा और पद्दा पद्दा नू बचता होले पद्दा नम्है सुधरारो और धीरे धीरे समाज भी सुधरारो कालो, है कि मला? तो ठीक रई, इदा मुजर की गुचा नाम जोहार नन्दत, जोहार। संगी बगारिन, ठीक बात है, thank you.